डोकरा रा हाथों रे माथे घूसा कोई कम ही आया? आया भाई, आया। डोकरो जो तप लागे। अरे। जो हाथ ऊंचा ऊंचा करे। अरे भाई। मुजी आदमी बैठो बैठो कहे। आहा। के म्हारे डोकरो कोई कहे हो। अरे। एक कोई पंच आदमी बैठो तो। अरे। वणे कियो रे बेटा, बाप डोकरो हारी उम्र कमायो। आहा। हमें हाथों इशारा यूं करे। अरे। के इणी इणी माप रा लाडू बोध ने लारे गंगा प्रसादी कर लो। कर लो, भाई, बाका मायो बेटी वाळो। मुजी देखियो रे टको एक नी। आहा। ने थे क्यां री बात करो? करो, काने घूसो घालो थे हाथ में। गांव वाळा कियो तू मन मती कर। अरे। ये गांव री कोथली में रुपया पड़िया छे। थने व्याज ऊपर दों। दो। लेकिन गंगा जी तो हालणो पड़ी। हाल। जू जू करे ने मुजी ने पकड़े ने मोड़े गंगा जी लेगो। ले लियो। मुजी देखियो रे गंगा रे घाट माथे आया। अरे। पहले सिस्टम चेक करो, कठे पइया बीजा तो नी लागे। आहा। क्योंकि मुजी आदमी रे 10 रुपया जाए जीव नी रहे। मुजी देखे है। अरे। जो तो लोग गंगा रे घाट माथे स्नान करन बारे आवे। आवे, आवे। महाराज वांरो तिलक कसे। अच्छा। और वे वणों ने दक्षिणा दे। देवे। मुजी देखियो रे तो स्नान करन बारे आवतो ही बिल आवे। आहा, एसटीडी में। विचार कीधो। अरे। कि अरे महाराज, गंगा लंबी कतरी है। हाँ। महाराज मुजी रा वधावणा करे। करे। पधारो सा। पधारो। मात पिता को मरकत, बेटी को ब्याव। ब्याव, जजमानो। ये मौका बार बार नी वे। आहा। मुजी देखियो सिस्टम चेक करा दे पहला। अरे। वे वणा तथा चेक करे पंडित जी। आहा। और वे वणा दक्षिणा दे। जब। मुजी कियो रे अठे तो भजन थाले नी पड़े। अरे, अरे, होजवण फूकी मारो पे। थोड़ा धके गयो। अरे। देखियो रे गंगा रो घाट खाली पड़ियो है। पड़ गयो। अठीने उठीने भाळे पे पाणी रे मांय समकी खादी। खादियो। जो तो भगवान ब्राह्मण रो वेश कर हाथ रे मांय माळा ले। आहा। और घाट रे माथे खड़ा वे गया। वे गया पुष्कर घाट पर। पधारो जजमानो, पधारो। पधारो। ये जजमान एड़ा लागे जाणे ऊभो कासब रो। घोड़ो। मुजी देखे तो अठे ही लारो नी छोड़े। आहा, प्रसन्नता करे रिया। मुजी कियो रे महाराज, वे जको बात खुले ने कह दो। कह दो। के बात एक है जजमान सा। अरे। के मैं काढ़े थारे तिलक। तिलक। और थे दो मने होना रो टको। टको। मुजी कियो रे कती रो कोनी, क्यों बंद करे तू? आहा, महाराज खोटी वही जो मती। महाराज देखियो रे गंगा रे घाट आयो और खाली जाए सो कोनी लागे। आहा, पाप में पड़ो। भगवान हाथ रे मांय, हथेली रे मांय गंगा री माटी लीधी है। आहा, सीळी माटी। मुजी रे तिलक होसियो। होस दियो। अरे महाराज, वो माटी रो तिलक। आहा। तो के है तो माटी रो तिलक। अरे। लेकिन कंकु करे ने मोंजे। मोंजे, कंकु केसर। मुजी देखियो रे गंगा रे घाट आयो रे खाली जो। आहा। महाराज ने दक्षिणा नी दो, सो कोनी लागे। लागे बोल। मुजी आदमी पाणी रे मांय हाथ घालियो। अरे। एक जीवती डेडकी हाथ में ही। आहा, भेड़। मोटी भेड़ हाथ में ही। अरे। ला महाराज, आ दक्षिणा। दक्षिणा। तो के डेडकी? आहा। तो के है तो गंगा जी री डेडकी। अरे। लेकिन गा करे ने मोंजे। मोंजे, रोमबाई डेयरी में तो खूब दूध दीजे तू। जय हो। क्योंकि मुजी कने पूजी नी आवे, के लग जाए ला। ला। के धन लेके सोरठा ने के अध गाळा में जाए। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। एक और बहुत पुरानो चुटकुलो है। अरे। एक सेठ जी रहे और चौधरी और प्रेम घणा। घणा घणा। सेठ जी ने चौधरी और प्रेम घणा। पाखती पाखती रहता वेरा माथे। अरे। अबे वे सेठ जी रे रे। अरे। और वो चौधरी ने कहे के मूं थाने बूझूं डोकरा। अरे। आ प्रीत कतरा मण वे? होवे। चौधरी कियो रे ताकरिया में तोलीजे नी। नी बजारो माई। नी बजारो माई। अरे। और करी कोम परी। एडजस्ट कर दो। जे एडजस्ट भी करो। अरे। वां थोड़ा घणा दन वे गया। हो गया। सेठ जी रे बच्ची सी परणा दीधी। अरे। अबे धोमणी हांकवा ने जाणो। अरे। पहला टाइम में गांव रे मांय फरिया। आहा। देवासी काळ फरियो जको माळवे जाता रिया। रिया, उसाळा घालन। वण चौधरी ने कियो थे बा जाओ बा तो। तो के मूं बो जाऊं। अरे, हेठ जी ओरडा में हाथ रखेल। वा गा ने रंगी। अरे। ओन ओन बोधियो हिंगों रे माथे। आहा, फुदकी भाई बनाई। ए टीपका ईपका दीधा। अरे। आ धोमणी तैयार कीधी, वण चौधरी साहब ने पकड़ाई डोरी। अरे। और एक चिट्ठी लिखन दीधी। अरे। वण में लिखी, चटनी रोटा तो सकणा। सकणा। एक रात रखणा। रखणा। मैं। पाछा आवे छे 1.25 रुपयो। दक्षिणा। चौधरी साहब वा सीटी लेने, धामणी लेने थोड़ो धके गियो। अरे। वस में कोई होटल है भगवती जी री। आहा। होटल वाला ने कियो, रे भाया, मारे चश्मा लागे। लागे। और सीटी में कोई लिखियोड़ो? लिखियोड़ो। होटल वालो सीटी पढ़ी। अरे। के अण में तो बा यूं लिखियोड़ो है। आहा। कि चटनी रोटा तो सगळा। सगळा। ने एक रात रगड़ा, हूकी मरचाई दंडनी अपन तो। थाने बेटे कोई मीनो भरियो नी राखे। आहा। ने पाछा आवे छे 1.25 रुपयो। दक्षिणा। चौधरी साहब बुद्धि वाला तो दिमाग हलायो। अरे। पण होटल वाला ने कियो रे, आ तो सीटी फाड़ो भी। फाड़ो। एक बीजी सीटी लिखो। लिखो, चौधरी वाला बोलियो। वण में लिखो, पांच पकवान तो सगळा। सगळा। ए हवा मीनो रखणा। रखणा। ने पाछा आवे छे हीरा पना री दक्षिणा। वाह, मारे बुद्धि की लिखो। आहा। चौधरी साहब ठेठ बठे गया हगोरे बठे। अरे। हगोरे आली विली ठाट बाट। आहा, धमची गुड्डे। कठे दूध ओड़ियों में ठरे, कठे परातों में ठरे। आहा। कोई बात री कमी कोनी। अरे, मोड़ी और कानी कमी। सेठ जी बॉम्बे गया। अरे। जतरे एक मीनो चौधरी साहब तो लाल टमाटर वेजी वे गयो। वे गयो, जोड़ा एलपी टायर वे जाणो। रोज आबू री रबड़ी, महिम रा हलवा। आहा। हमें वठे कोई कमी हो? कोनी है। सेठ जी मीना भरियो बॉम्बे घर आया। अरे। आवे ने चौधरी रे घरवाले ने कियो, कोई ओ माजिया। ए, लाजूड़ी री बा। ये डोकरा नी आया? अरे। तो के थारी गां हगवा गया तो ये मुंडो देखियो तो। आहा। ये पाछा हपना में नी आया। ये। तो वण टाइम रा मोबाइल रो, फोन रो सिस्टम नी तो। आहा। हमें तो घर घर वे गया है। अरे, लोकेशन पकड़ी जे। ने जको ओसा पड़ता जको वही दे दिया, अशोक गहलोत। अरे भाई। वे मुखर्जी जाके मोदी। डोकरी बेरो वे वीडियो बनावे इंस्टाग्राम में। पहला चांदी का रुपया चलता था, कागज रा नोट हाले बाबा। पूरे वार मेलनो पड़तो। अरे। एक डोकरा ने मेलियो वार। आहा। के देखो बुलावे ने आओ। हाँ। एक महीनो वियो ने पत्तो ही नी है। अरे। कोई तो है कि की करे? आहा, अरे मगरम जुंजार को नहीं बढ़िया है। डोकरो बुलावे ने गयो। अरे। जो तो चौधरी साहब बारे पेलडी रे माथे बैठा। आहा। पहलो मुगलियो किकण वे। अरे। जो साफा बहुत दियो ने लाल शर्ट में जो बैठो डोकरो। अरे। कियो रे, थाने सेठ जी बुलावे। बुलावे। तो के लो आ सीटी सेठ जी ने भी देजो। देजो, खोटी भेजे मत हलको करजो। एक महीनो ही गयो जो 25 दिन मेरे बाकी। बाकी है। वो तो सेठ जी हवा महीना रो लिखन दीदो रो माय। अरे, आधो ओळियो बाकी है जी तो। के पांच पकवान सगळा ने हवा महीनो रखणा ने पाछा आवे छे हीरा पना री दक्षिणा। दक्षिणा। 25 दिन वेरे पूरा वे तो फिर दक्षिणा लेनी जाओ भेळा। हाँ। कांडी। हीरा पना री। हाँ भाई, तू जोण जी मती के जबोरी। ठीक दिवारी टाइम वी। अरे। धकला आगे कियो रे, गिणती रो तो कोई पार है नी। दियो। एक फसेरा में ऊपरे जरी पोलडी बोधो भी। बोधो लूपड़ी में। फसेरा में ऊपरे जरी पोलडी बोधी। अरे। हमें डोकरो लेने आयो। अरे। सेठ जी राडा आयो। आहा। सेठ जी बारे आया। अरे। सेठ जी रा चश्मा नोकियो माथे नीचे आया, नाक माथे। आहा। ओ हो हो हो। अरे। चौधरी साहब के थे तो कोई पण थारे हगा। ओ धन धन ने भाग है। धन धन ने मोटा भाग है, कोई मारो मोन राखी बड़े। राखियो। सेठ जी के ओळख्यो भाया थने। उदय ओळख्यो, 12 बजे री फाटक कर ऊभो रियो थो। आ गा तो होती 12 रुपये री। आहा। जदी गाय रा भाव घटे 10-12 रुपया मिलती। अरे। गा तो होती 12 रुपये री। अरे। ने बेटी रे गोडा कतरा लाखों रो टोटो पटके ने आयो। आयो, पासंडो घसियो। जे के थे वा बात कहता के। अरे। के मूं थाने पूछूं चौधरी, फरीद कतरा मण वे? बोले। मैं कियो तो के ताकरिया में तोली जे नी बजारों माई। हाँ, यूं कोमे आवे, कोम परे जे। अबे। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। बोल चुनरी मात की। जय हो। हाँ, सड़े दम। आहा, जरा कंप्रेसर ले दियो हल्के। अब राव समाज तो आई। आई। डोकरो भरतो भरतो आयो। आयो। घणा भरो आयो। अरे। थैली रे मां टीपणो। आहा, खोलियो, खोलियो। आगती पागती वाला भेळा वे गया। हो गया। के हवे थी राव जी टीपणो वासी। बस। हाँ, गाइडा बोल में भेळो भेळो। हाँ, घर में बैठा। अरे। अठ वाला ने बुलाया, परिवार वाला ने बुलाया। आहा। के राव जी पधारिया और घरे। घरे। अठ रे माथे। आहा, हो। और हवेला टीपणो वासीला। अरे। हाँ, घरे बढ़िया सूरमो सूरमो उरमो बणायो। बणायो परिवार वाळा। हाँ, तो 12-1 बजे तक बात कीधी। हाँ, हाँ। रात रो टाइम भी राव जी के मने ये ऊंग। ऊंग। मौत हेलो पाड़े। अरे, हरोड़ा आवे ने ऊभी है। तो मौत असो ले लो पोळ रे मांय। हाँ, हाँ। आ एरी ठेपरा वाळी पोळ बणियोड़ी। हाँ, हाँ, गाड्या पोळ। राव जी रो मोसो पोळ में लीधो। अरे। हाँ, घरे हूता। हाँ, हाँ। राव जी ने भी राली ओड़ी सेणा री टेम। हाँ, हाँ। मां पोरी ठाड पड़े। अरे भाई। राव जी ने तीन गोदरा ओढ़ाया। अरे। राव जी हूता है। अरे भाई। म्यालिया रे हेठे मोसो ढाळियो। हाँ, हाँ। अठीने मरसो री बोरी पड़ी थी म्यालिया माथे। अच्छा, छूटे कोनी। हवे ला 3 एक बजे रो टाइम वे गयो। हाँ, हाँ। और अठीने मीनकी ऊंदरा लारे धोरी। आहा, ऊंदरो मासी जी। और राड़ घालियो जतरे तो मरसो री बोरी हरवड़े ने परी राव जी रे छाती माथे। माथे। हमें कुण हळकी ले भाई रात रा? अरे। नी तो बोली जाए। आहा। सुबह वेगी। अरे। अठीने भाभी जी। आहा, नाश्ता पाणी मिला है। सारो मग लेने आई। अरे। के राव जी सा आप ही पावो। आहा। कन्नी सा पावे, राव जी तो ठेठ रामपुर टिकट लेने हूता। तो भाई ओली पहली सर्वे पार केसरिया लंबा दौड़िया ने। वाह, वाह, ये आज थोड़े जी। भाभी जी धोरी भी जावरे मांय। अरे। भाइयां ने बुलायो, भाई जावरे मांय केरा वाले। अरे। के राव जी तो गया। आहा। तो के मनवार करता करता पा गया भी तो बस हमारे घरे तो जाई। तो के यूं नींद में तो ठेठ पहुंचिया। पहुंचिया। अमरापुर। अरे। भाई घरे आयो। आहा, बड़ी का फेंक दिया होना तो। आवे ने राव जी, राव जी करे, राव जी तो कोई हाँ है ने वाह है। हाँ। ये रे गजब रा घर वे गया। आहा, राव जी अपनी का फेंक वे गया। भाई गयो नैनकिया भाई के नहीं? अरे। कि वो थोड़ो पंचायती में जाबो करतो। आहा। वणने बुलायो। अरे। कि रे राव जी गया पा। आहा। तो के सो गया नहीं, वही ईज के। तो के सो नींद में तो रामपुरा टिकट लेने गया है। गया भाई। भाभी भाई भेळा वे गया। अरे। नैनकियो भाई पंचायती में जाबो करतो। आहा। कि और हमें सिस्टम की सेट करो। अरे। कि और घणा ही नीचे मुसलमान रा वा। आहा, मौलवी साहब वा। लावाणा री टोपियों। टोपियों। लावाणा रा कपड़ा। कपड़ा। और डिजाइन चेंज करो। करो। और अंधारा परियोरा काढना। काढना, जबर की वेळा। वे एक एक को खबो देवाना आगे पुठे वे के। आहा, अल्लाह हाफिज करता निकल जाए। जो बटू आगे पाछा वेबो करजो। करजो। वारी वा करी। आहा। ठेठ लेने गया डोकरा ने राव जी ने। अरे अल्लाह हाफिज, अल्लाह हाफिज करता। हैंग से मुसलमान ने बीजा सोच में हैंग भेळा जमियोड़ा। आहा। एक कोई मुसलमान में पंच बैठो डोकरो। आहा, मौलवी। वणे कियो रे देखो, मुंडा माथे कफन तो अळगो लो। लो। कोई ठा केड़ो है? आहा। कोई ठा फकीर है के? अरे। कोई ठा रंगरेजो है के? आहा। राव जी रे मुंडा माथे धीरे धीरे कफन अळगो ले। अरे। के मोटी मोटी मूछो। मूछो, ये हुतर पीढ़ियों लटके पास। गजब रा घर कीधा। अरे। खाड़ा ही खोदिया। खोदिया। खोटी विया। आहा। ये कापड़ कटू लेन पड़िया। पड़िया। वो तो राव है। अरे। के वियो जो वियो मांय धोके। आहा। ने धूरो वाले माथे ने हैंग हाथे काने जाणो, विकरता विकरता जाइजो। हाँ, ठेले पड़ जाइजो। एक को, एक को। अरे। थोड़े पर जो नहीं कोई वरना वसणो करना करे नो। आहा, बीदी बचड़ी। तो पंच आदमी करने गए। आहा, हमें लेना हाले बाबा। सबों ने लेना हाले। अरे। तो पंच में तो नाराज मत वेजो भाई। आहा। तो पंच कितना तरह ना वे? अरे। पांच तरह ना। अरे। एक पंच तो वे रोटा तोड़। और? बीजा पंचायती करे तरह वो ध्यान राखे करकण भाई हळ। और सरको करकण आई, बीड़ी करकण आई। एक पंच वे रोटा तोड़। और? एक वे आंगली सोर। और? एक वे सुगली खोर। और? एक वे बेड़ा भोर। और? ने एक वे परमेश्वर जोड़। जोड़। पांच भाइयों ने नैनकियो पंचायती करे। करे भाई। ये गाड़ियों लेवण ने आवे। आहा, मोटी मोटी। घरे में भाभी विचार कीधो। अरे। कोई यो गिगलिया रा काका। काका। ने थारे कदी नंबर नहीं आवे बोलवा रा। आहा। तो पंचायती मेरा माथे में। अरे। कि रे काले मूं जाऊं। यो। नैनकिया भाई ने कियो रे तू घरे ही रहीजे। रहीजे, घोसा फाड़ जे। मोटो गियो बटे। अरे। वा सभा हभा वेगी। आहा। सभा जरी वाणी है भाई। अरे। तो पंच आया है, भेळा वे गया। अरे। वो बैठो बैठो देखे कि पंचायत करे कण हुई। ओ, दादी पोतरा हम डगल डगल भाला जीड़ू। पंच पोस उतर आया बठे। आहा। नैन कियो, आयो करी बारे सब बैठो। अरे। पंचे कियो, एक जणो को करो। आहा। अरे पाणी री कमजोरी है, माटो भरेन लावो। लावो। बीजा ने कियो। अरे। के हेणो वेणो न हो जे टेम तो हमार वे। ए, नाड़ो नी मारो। ये कुआरिया पड़िया से लकड़ा फाड़ो। फाड़ो, बड़का बड़का काम करो, पकड़ो। तीजा ने कियो रे सल्फो भरे ने दो। दो। चौथा ने कियो रे थोड़ी सेवा करो, पाणी वाणी पावो। आहा। साहा फेरो। आहा, समाज रा। अबे बणे विचार कीधो रे पंचायत करे कण भाई। ओए। कोई ठाइस नहीं पड़े रियो। अरे। फिर पंचायती तो नैन कियो है जको कीधी भी है बारो बार। आहा। लारे गाड़ी भेजी। अरे। 7 साल हुआ पैसे हमारे भरता। आहा, खोसा तोड़िया काबा खोसता। अमल रा दिन राजी बाजी कीधा। कीधा। दोई पार्टी वारो जस गावे, वाह रे परमेश्वर वाह। ओ। वाकर में पंच है भाई। है। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय। बोल मेरा रे श्याम की। जय।